देखो भाई, आप यहाँ हरियाणा के, और हरियाणवी नै दो ही चीज आवै हैं, एक स्वाद देणे और दूसरा स्वाद लेणे। तो आप सबका स्वागत है कौन बनेगा स्वादपति में। तो भाई, हरियाणा का शो है, तो इसमें कोई हरियाणवी नहीं आवै तो इतना स्वाद सा कोनी आवै। तो एक बार जोरदार तालियों से स्वागत किया जाए, सिर्फ हरियाणा की नहीं बल्कि पूरे भारत की आन बान शान गोल्डन बॉय नीरज चोपड़ा का और केरला का करारा छोरा पीआर श्रीजेश का। तो चलो भाई, बैठ जाओ, आप ही कौन सा खड़े काम तारे हैं। जय मातरम। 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 तो दोस्तों, नीरज चोपड़ा और पीआर श्रीजेश किसी पहचान के मोहताज तो है नहीं, तो मैं मेरा अपने बारे में बता दूं। मेरा नाम पीके है, गांव दुलेड़ी, तहसील तोशाम और जिला भ्याणी। वो कहे ना नीरज भाई, थमने तो पूरा देश जाणै है, और मैं तो भाई महीना आले दिन घरां जाऊं तो मन्नै तो म्हारा कुत्ता भी देख के घुसण लाग जाए। कल तो जब भाई मैं घरां आया तो कोर्ट आगै पूरी लंबी लाइन लाग रही थी। मैं लाइन के बीच में तै टप्पण लाग्या तो मेरे बाबू ने मेरे आगै हाथ लगा लिया और न्यू बोल्या, "ओ चुप, चला जाके पीछे लाइन में लाग जा।" मखा बाबू, मैं तो इस घर का चिराग हूँ। फिर मैंने मेरा आधार कार्ड वाली भूंडी शक्ल की फोटो दिखाई, तब जाके मेरी घर में एंट्री हुई। या तो किमी कोनी, मैं घर के भीतर बड़्या तो माँ ने देख्या, माँ देखदी मैं राजी, मखा ले भाई, माँ तो पिछाण गई। मैं जिस तरह आगे बढ़्या, माँ बोली, "अरे तू फेर आया मांगण, इब तो दी थी रोटी।" तो भाई, ये बात तो थी स्वाद की, क्योंकि आप देखण लाग रहे हो कौन बनेगा स्वादपति। तो भाइयो, न्यू बताओ, तम पहला के खाओगे? भूख लाग रही होगी। खाया लेकिन। हाँ, नीरज भाई तो मैं देख्या था, चाह गेल रोटी खा के आ रहा है। दिखाइयो रे। देखो भाई, हरियाणा की एक झलक या भी है। तो आप बताओ श्रीजेश भाई, बाजरे की रोटी और काचर की चटनी गेल के लोगे? अच्छा, ले बारे, बाजरे की रोटी गेल दही लेके आइए श्रीजेश भाई खातर। तो भाइयो, रोटी आवे इतने खेल खेल लेवां, और खेल सारा स्वादां का होगा, जिसमें आपने पीसे भी दिए जाएंगे और उन पीसे तै आप गरीबां की मदद कर सको हो। तो भाइयो, पहला प्रश्न 10 लाख रुपया खातर आपकी स्क्रीन पे यो रहा। स्यामी मान लो पांच आदमी खड़े हैं और उनमें तै एक हरियाणा का ताऊ भी है, तो आपां उसकी किस हरकत तै पिछाणांगे कि वो आदमी हरियाणा का ताऊ है? ऑप्शन नंबर 1, तोंद पै हाथ फेरना। ऑप्शन नंबर 2, मुच्छां का ताव लगाना। ऑप्शन नंबर 3, फोन में ध्यान लगाना। और ऑप्शन नंबर 4, सिर खुजाना। मूछों पर ताव देना। बी पर ताला लगा द्यां? यस सर। तो कंप्यूटर वाले भाई, बी पर ताला लगा दे, दिखां भला हो तेरा। बिल्कुल सही जवाब। बिल्कुल भाई, हरियाणा की पहचान है कि हरियाणा का आदमी धोती कुर्ता पहर के ऊपर खंडका और मुच्छां का ताव देंदा नजर आओगा। बाकी श्रीजेश भाई, हरियाणा के ताऊ का बातां में कोई मुकाबला नहीं। क्यों नीरज भाई? हरियाणा का ताऊ कद के पॉइंट मार जा, कुछ नहीं कह सकते। एक बार की बात है भाई, ताऊ की ताई गेल तू तू मैं मैं होगी और ताई ताऊ तै बात नहीं कर रही थी, पण ताऊ की वाए ताई थी छेड़न की आदत। तो ताऊ बोल्या, "और क्या हाल है मैडम?" तो ताई बोली, "वाए जो तेरी भाण का हाल है।" तो ताऊ बोल्या, "अच्छा, तेरे भी दस्त लाग रहे हैं।" तो भाई, ताऊ ताऊ नहीं, हरियाणा की ताई भी किसे तै घाट नहीं होंदी। एक बार की बात सै, एक बार ताई ताऊ ती बोली, "अजी सुणो हो के, आदमी मरे पाछे स्वर्ग में जा तो उसने अप्सरा मिले, पर लुगाई मरे पाछे स्वर्ग में जा तो उसने के मिले?" तो ताऊ बोल्या, "उसने मिले बांदर।" पण ताई ताऊ तै भी स्वादू, न्यू बोली, "या तो घणी गलत बात सै जी, आड़े भी बांदर और उड़े भी बांदर।" तो चलो भाई, अगले प्रश्न कानी चालां। कंप्यूटर वाले भाई, अगला प्रश्न दिखाइए, दिखा, भला हो तेरा। हाँ तो भाई, हरियाणवी ताऊ ने अगर जहाज चलाण खातर दे दे तो वो कित लेके भाजेगा? तो भाई, ऑप्शन है ए लंदन, बी अमेरिका, सी सिडनी और D New York city. Sir, ए लंदन। भाई साहब, बिल्कुल सही जवाब। आप जीत गए हो पूरे 20 लाख रुपए। भाइयों, जोरदार तालियां। ओके। तो भाई, हरियाणा वाले तो इसे होए हैं, बात बात पर लंदन का जिक्र करी जा हैं। इन्हें तो कोई पूछ ले, "अरे भाई, कित जा है?" पटदी न्यू कहेगा, "लंदन जाऊं हूं, चालेगा?" कोई कह दे, "भाई, थोड़ा लेट हो जाऊंगा आण में," तो स्यामी आला नू कहा, के बात, लंदन तै चाल के आओगा? तो बस भाई, या बात है, हरियाणा आला का फेवरेट प्लेस है लंदन। एक बार की बात है श्रीजेश भाई, एक ताऊ लंदन पहुंच गया और लंदन में जाके एक दुकान पर गया और नू बोल्या, भाई, अखबार मिलेगा के? तो दुकानदार बोल्या, यहाँ पर सिर्फ इंग्लिश का मिलता है। तो ताऊ बोल्या, भाई, किसा ए दे दे, मन्नै तो रोटी लपेटणी है। तो भाई, हरियाणा आला का कोई तोड़ नहीं है। तो चलो भाई, एक बार थारी इंस्टाग्राम पोस्ट दिखावांगे आड़ै, और उन पर लोग के के गजब गजब के कमेंट करे हैं, वो भी दिखावांगे। ए बेबे, दिखाइए, भला हो तेरा। तो भाई, इसे फोटो तै शुरू करां। खाओ रोटी, पियो चाय, टेंशन करो बाय बाय। एक भाई ने लिख रखा है, टूक तो तोड़ ले प्रधान, साबत ए खाओगा के? एक का है, चेप गया भी बेटे, लाग्या साबत गिलास छाती के। एक का है भाई, हरियाणा वाले सच में डाउन टू अर्थ होते हैं। या बात तो जमा सच्ची है भाई, हरियाणा वाले बिल्कुल डाउन टू अर्थ होए हैं, नीरज भाई की तरियां। एक और कमेंट है भाई, यो भाई नू कह है, सर, इतना इजी नहीं होता ये सब, अगर अपनी टेंशन हो तो भूल भी जाओ, अगर दूसरों की हो तो फिर इसका के करां, बाय बाय। और फिर रोण आले निशान, यो पक्का आशिक पाओगा भाई। एक मटा कह है, नीरज सर, गुलजार को लिखने की ट्यूशन दे दो। चलो भाई, एक श्रीजेश की फोटो और देख ले। हाँ, that was it, great episode. ये देख लें भाई, लोगों ने के के कमेंट कर रखे हैं। एक कह है भाई, आप लोग इन बॉलीवुड छपरीज से बहुत आगे हो, सो ये बॉलीवुड छपरीज को छोड़ो। एक दूसरा भाई लिखने लग रहा है, देखिए कदे अमिताभ कै हॉकी बिठा दे, यो नू ही पीसे दे देगा। एक और बंदा लिखा है, श्रीजेश बी लाइक, इस शर्ट ने धुआ के लिया, नहीं तो देख लिए। तो भाइयों, ये थे कुछ फोटो जित लोग स्वाद भी ले जा हैं और अपना प्यार भी लुटाए जा हैं। तो भाइयों, आप दोनों के हो गए ईब तक पूरे 20 लाख रुपये। ऐसा, thank you sir. ये मैं थारा अकाउंट में कर दूँ इबे ऑनलाइन। यो भरया थारा अकाउंट और ये भरे रुपये, 20 लाख है ना, और ये थारे धोरै सेंड हो गए 19,99,990। ले भाई, 10 का राख्या है यार, भाड़ा खातर, घरां जाण नै पीसे कोनी। तो भाई, सारे पीसे सेंड हो गए हैं और श्रीजेश भाई की भी बाजरे की रोटी और दही आ लिया है। इब पहला जाके किमे खा ल्यां, फिर थोड़ा बहुत खेलांगे। चल नीरज भाई, तै भी चाल पड़ यार, के देख श्रीजेश भाई एकला एकला शर्मा गया। अरे भाई, थोड़ा उरै नै आइयो, मम्मी गर्मा गर्म चूल्हे पर बनाने लग रही है। छागे हरियाणवी, छागे हरियाणवी रे, छागे हरियाणवी, आग सी लगा दी, छागे हरियाणवी, छागे हरियाणवी।